तो संगवारी, फाइनली देख सकत हव, अंडा ला जोर डारेन गाड़ी में दे। नाम बता ना, नाम का हे तोर? यहाँ पर देख सकत हव हमर रैकर। अते गुड मॉर्निंग बोले संगवारी मन ला। तो संगवारी हो, दू ठो रूम ला रैकिंग करे, ओकर बाद फिर से 9:15 हो गए। तो संगवारी हो, 12 बजने वाला हे। संगवारी हो, अंडा बीन डारेन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। तो आज स्टार्ट करत हूँ अंडा बीने के बाद। देख सकत हव, पहला कलेक्शन अंडा बीन डारेन। सुबह के टाइम अभी 8:30 हो चुके हे, 9 बजने वाला हे। और यहाँ पर देख सकत हव, ट्रे माढ़े हे तीन ठो, बहुत ज़्यादा आज निकले हे संगवारी, सात-आठ ठो अंडा निकले हे। तो ये बीन डारेन, अब देखो के रोशनी में पल्ली निकालत हे, जो ये पल्ली हे ना, ये मतलब ऊपर ऊपर चढ़ात हे। तो चलो, एला ठेला गाड़ी में लेगथन ऑफिस। यहाँ पर भाई ठेला गाड़ी ले आनिस ओ दे, अपन अंडा ला ओ दे लानही ओ जगह ला, तहन मोर अंडा ला जोरबो। तो संगवारी, फाइनली देख सकत हव, अंडा ला जोर डारेन गाड़ी में दे, ढुला गाड़ी में, ठीक है। तो चलो, अब ऑफिस संग लेगथन, वापस आथन, फिर काम में लगथन। तो संगवारी, फाइनली देख सकत हव, ठेला गाड़ी ऑफिस लागे में अंडा पहुँचा के। और यहाँ पर छोटे छोटे बच्चा मन देख, हेलो कह दे, हेलो कह दे। हेलो। हेलो संगवारी हो कह दे, कह ना? हेलो। हाँ, गुड मॉर्निंग संगवारी हो कह ना? हेलो। हेलो कह दे। हेलो। ए दे संगवारी, एक झिन अउ हे। ए दे एक झिन अउ हे। नाम बता ना, नाम का हे तोर? नाम का हे? बता ना। तोर नाम का हे? तोर नाम का हे जी? आनंद। हाँ? आनंद। कौन जाने जी संगवारी का के? ये रिंकू, रिंकी, एकर नाम रिंकी। रिंकी। तो बच्चा मन खेलत हे साइड में संगवारी हो, सब फैमिली ले लेके आए हे अपन मन। यहाँ पर देख सकत हव हमर रैकर, जेला हमर रैकिंग करथन अंदर ला, ये तो झिके के। तो चलो अंदर घुसथन और काम ला करथन। तो संगवारी, जैसे मैं रैकिंग करहूँ कहत रहे, तो रोशनी पल्ली ला निकालत रहिसे, जैसे पीछे से उड़ा गए हैं, नहीं तो पल्ली ला उठात हन। और यहाँ पर रोशनी भी हे, तो पल्ली ला उठात हे। गुड मॉर्निंग बोले संगवारी मन ला। गुड मॉर्निंग संगवारी हो। एक कलेक्शन अंडा बीन डारेन, अब एदे हम पाल उठात हवन ताकि मुर्गी मन धूप पावय अच्छा से और हमर जगह के भूसी वो सुखावय। ओहो, हाँ संगवारी हो, कर भाई। अब अभी कड़ी धूप निकले हे संगवारी, 4-5 दिन के बाद ये धूप ह निकले हे। देख सकत हव, काफी अच्छा धूप लगत हे। 3-4 दिन हो गए ऐसे घटा तोपे रहिस, बारिश होत रहिस हल्का फुल्का, और ठंडा बहुत ज्यादा लगत रहिस। तो चलो, अब राहत मिलही हम मन ला भी और कुकरी मन ला भी। तो संगवारी हो, दू ठो रूम ला रैकिंग करे, ओकर बाद फिर से 9:15 हो गए। यहाँ पर अंडा भी नहीं है, ये देख सकत हव, ये दूसरा कलेक्शन अंडा है। तो पूरा बीन डारेन, ठेला गाड़ी में रखबो। और भाई मन भी बीन डारिन, मोर साइड के मन, वो भी बीन के लानत हे कापी कलम में लिख के। हमर लिख लिख रेडी हो गए हमर। अब चलथन फिर से ऑफिस में, अब फिर से ऑफिस से रख के आथन, हम फिर से रैकिंग में लगथन। तो संगवारी हो, अभी 11 बज गए, ठीक है। अब तीसरा कलेक्शन है, देख सकत हव, एक कलेक्शन अउ बचे है, ये तीसरा कलेक्शन है, देख, बीन डारेन, ठेला में रख भी डारेन। यहाँ पर भाई मन भी लिखत हे, दे मन के अंडा, ठीक है। तो चलो, गाड़ी में रखथन और लेगथन ऑफिस साइड, ओती अउ भी भाई मन जुगात हे, इनमें डाल के लेगी सब्जी। तो संगवारी हो, 12 बजने वाला है, 10-20 मिनट अउ बाँचे हे। अब अंडा बीने के समय हो गए चौथा कलेक्शन के, ठीक है। और यहाँ पर फिट रूम में आके मैं बैठ चुके हूँ। और संगवारी हो, थोकन अलग काम बहुत चलते रहे ना, ऑफिस संग 1 घंटा रही समय मोर जगह, लेकिन अब का करे, फीड बना नहीं सकूँ। इस समय में फीड बनाता, लेकिन सर अब कुछ अलग काम दे देते, चल करके आगे निकला। और यहाँ फिर आगे फिर से जगह देख सकत हव, और रोशनी हो देख सक बैठे हे, जगह गिनती गिनत हे, है ना। तो चलो, अब टाइम तो गुजरिच गया, फीड सीड के काम ला अपना दोपहर के बादे बनाबो, अभी अउ नहीं सकाय, समय भाग गया ना पूरा। तो 2-5 मिनट बाचे, सुता लेथन, तहन अंडा बीनबो, अंडा बीन के ऑफिस पहुँचाबो। संगवारी हो, अंडा बीन डारेन सब रूम के, रोशनी गिन भी डारिस, और सब अंडा सजात हे दे, जे गड्ढा गड्ढा में डालत हे, वही दे, ठीक है। तो चलो, अब अंडा ल पहुँचाथन ऑफिस में। 2 घंटा बाद बनात हन, अब का टाइम अंडा ला पहुँचा के खान पीन, खा पी के आराम कर लेंगे आध 1.5 घंटा, और ओकर फिर से साइड में आ चुके हैं, ठीक है। रोशनी आत हे वहाँ, अभी तो आ गए हो तो ताला ला खोलथों और फटाफट फीड ला देथों और रोशनी बीनही अंडा। तो चलो फीड ला देथन, अंडा ला बीनथन, तहन फिर मिलथन। संगवारी हो, फाइनली अंडा भी बिना गे और आधा फीड ला दे हूँ, थोड़ा बचे हे और जितना भी अंडा रहिस वापिस में चल दिस, आगे भी। अब बूता काम में फिर लगथन। अभी 4:45 बज गे संगवारी हो, काफ़ी समय हो गे। अउ का जी डेली वीडियो बतात हन, ज़्यादा नहीं बताए कि डायरेक्ट बतात हन। यहाँ पर अंडा ले दे पता है रोशनी है, गिनत हे सब अंडा ला, ठीक है। थक गे जी, काम कर करके जी, हदर गे जी संगवारी हो, भाई जी, का काम बता। तो चलो चलथन, अंडा ला पहुँचाथन ऑफिस में, अउ हाथ मुँह ला धोथन अउ सुरताथन। त संगवारी हो, अभी के राउंड होत हे 8 बज गे हे, काफ़ी समय हो गे। जैसे वहाँ से आएंव मैं हा, तो वीडियो च नहीं बनाए के, वहाँ से आए, गोड़ हाथ धोए, खाना पीना करे, आराम करत रहे, सब कुछ। अउ हमन सोए बर अब जात हन, काफ़ी समय हो गे, ताकि फिर से सुबह उठना पड़थे 4 बजे। तो संगवारी हो, चलो आज के वीडियो को मैं ब्लॉग एंड कर देता हूँ। अगर आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, फुल दबा के। अब बगल में इंस्टाग्राम के आईडी रहथे, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।